दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना असारी डंडी तेंगोन। एरा असारी डंडी रई, इदिन JSSC CGL गही कुँड़ुख़ सिलेबस नू सज्जका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA अरा B.Ed गही जोक्खा नू हूँ सज्जका रई, हाँ। तो इन्ना नाम असारी डंडीन अख़ओत। एरा असारी डंडी गही रागे इसन एन एन्देर टूड़का चिचका रअदन और इदी गही मने हूँ एन डंडी गही रागे तिंका ख़ोख़ा तेंगोन, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। झिमिर झींटा चिपी पुया लगी समदो एन्देर गे चाई। इन्दिरी समदो एन्देर गे चाई दी। झिमिर झींटा चिप पुया लगी समदो एन्देर गे चाई। इन्दिरी समदो एन्देर गे चाई दी। समदिस गे जोड़ा भैरी कुलारी समदो एन्देर गे चाई। इन्दिरी समदो एन्देर गे चाई दी। समदिस गे जोड़ा भैरी कुलारी समदो एन्देर गे चाई। इन्दिरी समदो एन्देर गे चाई दी। झिमिर झींटा चिप पुया लगी समदो एन्देर गे चाई। इन्दिरी समदो एन्देर गे चाई दी। झिमिर झींटा चिप पुया लगी समदो एन्देर गे चाई। इन्दिरी समदो एन्देर गे चाई दी। समदिस गे जोड़ा भैरी कुलारी समदो एन्देर गे चाई। इन्दिरी समदो एन्देर गे चाई दी। समदिस गे जोड़ा भैरी कुलारी समदो एन्देर गे चाई। इन्दिरी समदो एन्देर गे चाई दी। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन, हाँ। तो अक्कुन नाम डंडी गही मने अख़ओत, हाँ। एरा इसन डंडी जे रई आद एन्देर एड़ गोटंग समदो बगर मुक्का, यानी समदो बगर गही मझी नू कत्था मना लगी। का एन्देर रोआ ई डंडी जे रई ईद असारी डंडी हिके, मानी कत्था हिके का असारी डंडी जे रई इदिन एन्देर रोआ इदओ बारी मुक्का मुक्कर पाड़लनर, हाँ। तो इसन जे रई मुक्का मुक्का मझिन ता कत्था रई का एन्देर रोआ इदओ बारी झिमिर झिटा चेंप पुइया लगी और समदो जे रई चाया लगी, हाँ। ख़ने एन्देर ई मेन्ता जे रई, इद ओन्टे समदो नन्ना समदोन बआ लगी का झिमिर झिटा चेंप पुइया लगी। समदो एन्देर गे चैदी, समदिस गही जोड़ा भैर कुलारे, समदो एन्देर गे चैदी, यानी कि समदो चेंप पुइया लगी ख़ने नीन एन्देर चाया लगदी। और एन्देर समधिस गुसन गा जोड़ा भइर कुल्ला रई रे, समदो एन्देर गे चइदी नीन। यानी बअना गही कत्था नाम बअदत का एकना दिम तोकना कत्था दिम डंडी। आलर गही जिया उल्ता उरखका कत्था रागे गही रूपे नू धर्री काली आदिम एन्देर हिके, डंडी हिके। इदिन नाम डंडी गही बकसोर गही रूपे नू अख़आ ओंगदर का एन्देर आलर गही जिया उल्ता उरखका कत्था दिम रागे गही रूपेन धरई आदिम एन्देर हिके, डंडी हिके। आलर गही जिया उल्ता सुख और दुख दिम एन्देर डंडी हिके। इसन एन्देर कत्था रई का झिमिर झिटा चेंप पुइय्या लगी और एन्देर समदो जे रई चाया लगी, समदिस गे जोड़ा भइर कुला रे, समदो एन्देर गे चइदी, इसन कत्था तिंगका रई। ईद सुपट दम मानी मानी पता लग्गा लगी। तो एन घोखदन का नीम डंडी गही मने हूँ बुझुरकर का ई डंडी नेका गे एन्देर गे और एन्देर गे मतलब एकासे बाचका रई आ कत्थन नीम दौ लेकन बुझुरकर अन। तो एन घोखदन का निमा गे डंडी दौ लगिया और डंडी दौ लगिया तो लाइक, शेयर एरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। संगे संगे निमन एन्देर चंदो ता डंडीन, एका परब तिहार गही डंडीन अख़ना रई अदिन हूँ नीम कमेंट नना ओंगदर ताकि एन निम्है जे चाड़ लेखा जे भी आल आलो रई अदिन एन पूरा नना ओंगोन, टूड़ना बचना नलख गही, हाँ। तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।